सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानमंडल के संयुक्त अधिवेशन के राज्यपाल आरिफ मोहम्मद खान कैलन संबोधित। 5 बच्छर में 1 करोड़ नौकरी और रोजगार के बात कहलन। राज्यपाल के अभिभाषण घड़ी सेंट्रल हॉल के ऑडियो सिस्टम में आ गए खराबी। स्मार्टफोन में संचार साथी ऐप लोग अपन मन से इंस्टॉल करतन। जे लोग चाहतन तब उनकर घर पर लगावल जाए सोलर पैनल। अगला बच्छर बिहार के सरकारी स्कूल में कुल 75 दिन के छुट्टी घोषित कल गई है। हर प्रखंड में एगो मॉडल स्कूल त हर जिला में एगो मॉडल कॉलेज बनावल जाए है। इंडियन नेवी दुनिया के 7वां सबला ताकतवर नेवी है। अररिया के 25 वर्षीय शिक्षिका शिवानी कुमारी के गोली मार के कर देवल गई हत्या। लालू परिवार पर आरोप आज तय कैल जा सका है। छत्तीसगढ़ के बीजापुर में 12 नक्सली के पुलिस कर दिलन ढेर, बाकी एकरा में 3 गो जवान भी हो गलन शहीद। भारत आज पहुंचतन रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन। बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री खालिद जिया के इलाज लेल ब्रिटेन से डॉक्टर बांग्लादेश बुलावल गेलन। फ्रांस के राष्ट्रपति इमैनुअल माइक्रो चीन पहुंचलन। मुनीर पाकिस्तान के तानाशाह जानबूझ के अफगानिस्तान के साथे तनाव बढ़ा रहलन है। 29वां जिला युवा उत्सव गया जी प्रेक्षागृह में धूमधाम से मनावल गए। त्रिपिटक जाप से गुंजल बोध गया में आध्यात्मिक स्वर। विषाक्त हो गया है गया जी रबर डैम के पानी। हाले होवे वाला है मिनी पितृपक्ष। ई पानी से पिंडदान न कैल जा सके है। सीताकुंड और देवघाट में आज फल्गु महाआरती के कैल जाए आयोजन। उन्हें चतरा मोड़ भी 240 कार्टून दारू पुलिस कैलक है जब्त। आओ अब कुछ खेल के समाचार। रायपुर एक दिवसीय मैच में कोहली और ऋतुराज के लगावल शतक बेकार तब हो गए जब दक्षिण अफ्रीका दोसर का वनडे मैच जीत के सीरीज 1-1 के बराबरी कर लेला। टी20 विश्व कप लेल भारत के नया जर्सी के अनावरण कर देवल गेल। हॉकी कोच हरेंद्र के तानाशाही रवैया से परेशान हलन भारतीय महिला हॉकी टीम के खिलाड़ी। एर्लिंग हॉलैंड सबला कम मैच में 100 गोल दागे वाला खिलाड़ी बन गए है। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।